जोहार संगवारी हो, मैं हूँ सुमन। मोर यूट्यूब में नया चैनल है, मैं छत्तीसगढ़ से हूँ। तो प्लीज़ आप मन के सपोर्ट और मया दुलार के जरूरत है, तो प्लीज़ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार संगवारी, स्वागत है आप सबके हमार अपन यूट्यूब चैनल में। तो सुबह के 8 बजत हे और रात के पानी गिरत रही, सुबह भी गिरत रही। देखा, समझ नहीं आते बरसात मौसम है कि गर्मी आथे। तो चलो बने रहो वीडियो में, देखो आगे। तो यहाँ सुबह सुबह मैं चले गे रहें छत में, बहुत ही अच्छा लगत रहिस, मतलब नज़ारा बहुत अच्छा रहिस, पानी गिरे रहिस ना। और यहाँ देखा अभी भी थोड़े मोड़े बूंदाबांदी होतेच हे, पानी मतलब टपकतेच हे, रात के कुछ ज़्यादा ही गिरे रहिस और सुबह भी गिरिस। तो मैं चले गे रहें छत में थोड़े देर ऐसे ही टहले बर, टहलत रहे और अच्छा लगत रहिस, चिड़िया मन के आवाज़ आत रहिस। और ये जो आम के पेड़ दिखात हो ना, ये हमर नहीं होइस, मतलब हमर घर के नहीं होइस, हमर घर के बगल वाला घर है, यहाँ के होइस। और यहाँ जो ऊपर में ना रूम बनत हे, और ये जो यहाँ मैं खड़े हों ना, यहाँ खिड़की है, और यहाँ से ना जस्ट सामने मेन रोड है और रास्ता मतलब दिखथे, और यहाँ ले भी नज़ारा बहुत अच्छा दिखथे। और हमर घर के छत ले ना पहाड़ मंदिर दिखथे, तो रायगढ़ के पहाड़ मंदिर है ना, और आज मोर लइका खात हे नाश्ता में मैगी। वैसे तो मैगी ला बहुत पसंद है, लेकिन नाटक करत हे, खात नहीं, खेलत रहिस, तो एला खिलाना पड़िस मोला। कभी कभी ये नाटक करथे, खाए पिए नहीं, खिलाना पड़थे। तो नाश्ता में चीला भी बने रहिस, पर ये नहीं खाऊँ, रोटी बोलिस, तो एला मैगी खिलाना पड़िस, तो मैगी बना दे रहेन। ओकर बाद मैं भी खा लेन मैगी। एकर ले पहले मैं नाश्ता कर ले रहेन, रोटी खा ले रहेन। और आज ना मैं, मतलब मीशो से जो साड़ी ऑर्डर करे हूँ, और आज अइसे, तो ये पूरा मच्छरदानी जैसे एकदम नेट वाला है। तो मोर हस्बैंड जब देखिस शुरू बार तो बोलिस, "ए का मच्छरदानी खरीद लेस एकदम हल्का।" पर एकर जो ब्लाउज रहिस ना, ब्लाउज पीस, वो बहुत अच्छा रहिस। तो मैं यहाँ बैठ गए ब्लाउज के कटिंग करे। तो ये अस्तर है ब्लाउज के, मैं पहले ब्लाउज का सिलाई करहाँ अभी, फिर बाद में साड़ी में फॉल लगाहाँ। तो पहले मैं ब्लाउज के कटिंग कर लहाँ, सिलाई कर लहाँ, ओकर बाद फिर साड़ी में फॉल लगाना है। तो यहाँ मैं ब्लाउज ला प्रिंसेस कट में मतलब काटत हूँ। तो एकर जो मेजरमेंट रहिस मोर, वो सब मतलब नाप जोख कर ले रहेन, ओकर बाद मैं एला काट लेहेन। और जो सिलाई वाला काम है ना, एला मैं शादी से पहले ही सीख गे रहेन सिलाई वाला। का मतलब 12वीं पढ़त रहेन जब, तब के मैं सिलाई सीख गे रहेन और तब से सिलाई उलाई करत रहेन। तो यहाँ जो कपड़ा रहिस अस्तर वाला, वो कटिंग हो गे रहिस, ओकर बाद कपड़ा, ब्लाउज कपड़ा ऊपर रख के मैं कटिंग कर ले रहेन। तो टाइम हो गे रहिस, खाए के बेरा हो गे रहिस, तो मैं खाना खा लेन ओकर। तो यहाँ खाना में आज बने रहिस मुनगा, मुनगा के भाजी और टमाटर चटनी। मुनगा ला सहजन भी बोलथे हिंदी में, कई जगह, मतलब हर अलग-अलग राज्य में मतलब अलग-अलग नाम से जाना जाथे। तो हमर तो यहाँ छत्तीसगढ़ में एला मुनगा ही नाम से जानथन। तो खाना वाना खा ले रहेन, खाना खा के 1 घंटा बाद ना मैं मशीन में फिर से बैठ गे रहेन सिलाई करे बर ब्लाउज के। ब्लाउज हो गे रहिस रेडी। ओकर बाद मैं यहाँ डालत रहेन, हुक आई बनात रहेन, हुक टाँक ले रहेन। तो यहाँ मतलब रेडी हो गे रहिस। तो मतलब जो साड़ी के जो फॉल रहिस ना, तेला नई रहिस, मुट्ठी नई खरीदे रहेन। तो ब्लाउज रेडी हो गिस ना, एला तो एक दिन में ही सिल ले रहेन, फिर ओकर मतलब फॉल ला तो दूसरा दिन ही करेन, टाइम हो गे रहिस। तो मैं अउ बाबू निकल गे रहेन दुकान, पास में ही दुकान रहिस, तो हमन यहाँ फॉल ले गे रहेन। तो यहाँ ना साड़ी एकदम नेट में रहिस ना, तो मिलत ही नहीं रहिस। एक दुकान नहीं मिलिस, तो फिर ओकर बाद में आ गेन दूसरा दुकान, वहाँ मिल गिस। अब आप मन खुद देख सकत हा कैसे पूरा नेट में है। तो एक मिलता जुलता मैचिंग के मिल गे रहिस, आके में एला पानी में धूप में सुखो ले रहेन, फिर प्रेस मार लेहेन, काहे कि फॉल ला एक बार पानी में धो के सुखो के, मतलब प्रेस करके ही ना, आयरन करके ही लगाथे, नहीं तो फिर सिकुड़थे बाद में, तो अच्छा से नहीं बन पाए प्लेट ह साड़ी के। तो यहाँ मैं आयरन कर ले रहेन, फिर एला एक तरफ सिलाई करे बर पड़थे, तो सिलाई करे के बाद फिर एक साइड ला तुरपाई करना रहथे हाथ में। अभी ये दोपहर के बेरा हे, दोपहर के 2:30 बजत हे और मैं यहाँ लगात रहेन फॉल और देवांश हे अपन पसंदीदा कार्टून देखत हे और रूम अंदर हे ओहर मोगली देखत हे। तो यहाँ देखा है, पूरा रेडी होए के बाद दिखात हों, पूरा एकदम नेट एकदम पतला हे। तो एकर जो साया रथे ना, जो रेगुलर पेटीकोट पहनथन, वो यूज नहीं होय, सूती वाले का अलग से रथे, सॉटन वाला रथे चमकीला कलर के, ओमे अस्ता लगा के ना साइड में चैन लगा के फिर नाड़ा लगाथे, तब जाके मतलब वो एकर अलग से साया ही होथे, नहीं तो ये नेट वाला पूरा दिखथे। तो यहाँ देखा हो गइस रेडी। मोर सामने कैमरा ना खराब है, तो पीछे कैमरा ही चालू करके मैं चले जाऊँ। समझ नहीं आतिस कैसे शूटिंग होथे, का होथे, पूरा आत हो कि नहीं आत हो। कैसे बनिस हे जरूर बताइयो, कैसे दिखत हे साड़ी ह। अब मोर चैनल में पहली बार आए हो ना संगवारी हो, तो सब्सक्राइब करके ही जाइयो। मोर वीडियो कैसे लगे जरूर बताइयो। मोर वीडियो ला देखे बर दिल से धन्यवाद।